बहुत बहुत स्वागत है आप मन के न्यूज़ प्लस 21 मा। मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। जम्मो संगवारी मन ला जय जोहार। अउ चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर मा। आज जगदलपुर के दौरा करही प्रधानमंत्री मोदी, 26,000 करोड़ के दिही सौगात। छत्तीसगढ़ मा कांग्रेस के भरोसा यात्रा के जवाब मा भाजपा आज ले शुरू करही दूरबीन ले विकास ढूंढो अभियान। महाराष्ट्र के अस्पताल मा एक दिन मा 24 झन के हुइस मौत, एमे 12 लइका, 70 के हालत गंभीर। 500 बेड वाला हॉस्पिटल मा 1200 मरीज हे भर्ती। पश्चिम बंगाल मा बाढ़ के खतरा, सरकार हा सात जिलन मा जारी करिस चेतावनी। जम्मू कश्मीर के कालाकोटा इलाका मा सेना हा चलाइस संयुक्त ऑपरेशन, आतंकी मन के तलाश तेज। न्यूज़ क्लिक के दफ्तर मा दिल्ली पुलिस के रेड, वेबसाइट ले जुड़े 30 ले ज्यादा लोकेशन मा छापा पड़िस। लखनऊ मा अतीक अहमद हत्याकांड मा कोर्ट मा आज होही सुनवाई। राजस्थान मा 20 आईपीएस अधिकारी के ट्रांसफर, छह जिलन के एसपी बदले गइस। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हा सनातन धर्म ऊपर बड़े बयान बोलिस, कहिन सनातन ही धर्म हवे, बाकी सब संप्रदाय अउ उपासना पद्धति। भारतीय क्रिकेट टीम एशियन गेम्स के सेमीफाइनल मा पहुंचिस, क्वार्टर फाइनल मा नेपाल ला हराइस, यशस्वी जायसवाल ह लगाइस शतक। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलहू अउ जम्मो खबर बर जुड़े रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।